नमस्कार दोस्तों, आपका स्वागत है आपका अपने YouTube channel achievers online coaching में। दोस्तों, आज मैं नागपुरी नाटक करम बिहान का दूसरा भाग लेकर आया हूं। दोस्तों, मैं पहला भाग में दृश्य 1 और दृश्य 2 पढ़ा दिया है। दोस्तों, अभी तक आपने उस वीडियो को नहीं देखे हैं तो please description box में लिंक दिया जा रहा है, आप description box check कर देख सकते हैं। और दोस्तों, अभी तक आपने इस YouTube channel को सब्सक्राइब नहीं किए हैं तो प्लीज़ सब्सक्राइब कर लीजिए, क्योंकि इस YouTube channel में सिलेबस के अनुसार नागपुरी का पूरी तैयारी करवाया जा रहा है। तो चलिए, हम लोग समय बिना गंवाते हुए अब शुरू करते हैं आज का जो नाटक है करम बिहान, उसी का दूसरा भाग। तो हम लोग आज देखेंगे नज़र 3, मतलब दृश्य 3। जी हाँ दोस्तों, आज हम लोग दृश्य 3 देखने वाले हैं। वीडियो को अंत तक जरूर देखिएगा और लास्ट में कमेंट करके हमें ज़रूर बताइएगा आपको वीडियो कैसा लगा, समझ में आया या नहीं आया। आप कमेंट बॉक्स में कमेंट करके बता सकते हैं। तो हम लोग देखे थे पहला पार्ट में कि सुगो करम नाचते नाचते गिर जाती है। उसके बाद उसको सब पूछने लगते हैं, क्या हो गया, क्या हो गया? लेकिन वो मूर्छित हो जाती है और कुछ जवाब नहीं दे पाती है। उसके बाद वैद्य लोग को भी बुला के लाते हैं। वैद्य लोग अपना पूजा पाठ करने में लग जाते हैं। पहान आते हैं, पहान भी देखते हैं। उसके बाद वैद्य कुछ जुगाड़ मांगता है अपना पूजा पाठ करने के लिए। पूजा करता है, फिर कहता है, इसको घर ले जाइए, ये ठीक हो जाएगी, कह के बोलता है। फिर सब उसको उठा के घर ले जाते हैं। अब देखते हैं आगे। नजर 3। ठाव सुगो कर घर। सुगो कर गोड़ हाथ में सोब तेल माखत है। सुगो कर गोड़ हाथ, हाथ पैर में सोब तेल के लगात हैं। सुगो कर बेस होवे कर नावे नहीं। घर कर आदमी अगबकाल है, मतलब घर कर आदमी घबराए जाहें। माए, सुगो कर माय कहेला, ए सुगो कर अबा, जाओ नी बाबा, कोनो जुगुत करू। जुगुत करे कर मतलब है कोनो जुगाड़ करू, उपाय करू। पोढ़ा टोली कर झगरू मती के धैर लानो। पोढ़ा टोली कर जे मती करेला, मती करे कर मतलब जे पूजा पाठ करेला और भूत भागल से के धैर लानो, कह के सुगो कर माय कहत है। पहान कर नी सुनलक की का? सुगो हमरे के धोखा देई बुझात है। कहेला कि लागत है कि सुगो हमरे के छोड़ के चल जाई। जाओ नी, का के देखत ही? एखन एहे आधा आधी रात हुई है। कहेला सुगो कर माय कि जाओ नी, का के देखत ही? एखन तो आधा आधी रात हुई है। सुगो कर बाबा, एखन अधरतिया पहर की आवे खोजी झगरू। सुगो कर बाबा कहेला कि एखन अधरतिया पहर की आवे खोजी झगरू। उकर माय फिर कहेला, सुगो कर माय, का लेनी आवी? एगो पिठियाई जुन ले मंगरा के लेते जाओ, एकले ना जाओ। सुगो कर बाप, देखबे तब मैया के, मैं झटे आमू, कहेला और जायक लागेला। माय हर फिर कहेला, हाय आयो, मोर बेटी के का होई गेलक? कौन ऐसन डाइन बिसाही मोर बेटी के ई हालत कर देलक गे आयो? कने कर कोन धुंगिया उठा जाइत के क्यों नी भेटाले जे मोर बेटिए के? उकर माय विलाप करे लागलक और कांदे लागलक और कहत है कि हाय आयो, मोर बेटी के ऐसन कर देलक? कौन डाइन बिसाहिन मोर बेटी कर हालत कैसन कर देलक और क्यों नहीं भेटालें, कह के जोर जोर से विलाप करे लागेला। मंगरू आय के, मंगरू आवेला और कहत है, आयो, ऐसन ना गरियाओ, एखन तो हमरे उकरे सासत में आही, मतलब उकरे चिंता में आही, परेशानी में आही। उके गरियाले बड़ा मुश्किल हो जाई। देखो, छुआ के सुगो कर नारी के धैर के देखेला। माए आइज करम उपास कर रहे, पूजा करलक। ओ देखू संग मन हकालें तो खाबो नहीं करलक और चल गेलक खेले। खेलते खेलते का जे धरलक रे बाबा। ठाढ़े पटकाय गेलक ठाय के। ओकर माय कहेला कि आइज करम उपास कर रहे, पूजा करलक और संग मन हकाय लागल, खाबो नहीं करलक और चल गेलक खेले के लिए, मतलब कि रात बेरा नाचे के लिए। खेलते खेलते, मतलब कहे के मतलब नाचते गाते का जे धरलक से पटकाय के ठढ़ाले ठढ़ाल गिर गेलक। इसन कहत है सुगो कर माय झगरू। लानू सब साना फाना के ढकनी में गोईठा कराई केस लोहबान गंधक धुवन धूप मन कर इंतजाम करू। झगरू कहेला कि लानू सब साना फाना, मतलब जुगाड़ सब जे जुटाला है से के लेके आनू कहेला और ढकनी में, मतलब ढक्कन में गोईठा कर आई केस लोहबान गंधक धुवन धूप मन के इंतजाम करे कहेला। सामान कर जुगाड़ होवे के लागलक, जेकर घरे ले जेल लाने लागल, जे रहे से लाइन के देख लागले। झगरू अपन जट के छोड़लक, लोहा कर चिमटा के मड़ालक और घेंचा कर रुद्राक्ष कर माला के हाथ में लेके गिंदरा के लागलक, मोड़ के धुने के लागलक। आई लोहबान गंधक धुवन मन आई गेलक। मुड़ के धुने कहे के मतलब कि मुड़ के एकदम घुमाए के लागलक, हिलाए के लागलक। झगरू छुआ के हेठे भूई में उतराए के सुतावा। झगरू कहेला कि छुआ के हेठे, मतलब नीचे भूई में, जमीन में उतराए के सुताई देवा। मंत्र पढ़ के लोहबान गंधक, अब पूजा करे के शुरू कर देवेला मती करे के लिए। मंत्र पढ़ के लोहबान गंधक मन के देख लागलक, धुंगिया पसरे लागलक। माय बाप मन बैठ गेले, धुंगिया कर जोर से सब खो खो करे लागले। धुंगिया इतना भर गेलक कोठरी में कि सब खो खो करे के लागले। या गुरुजी ओघड़नाथ भूतनाथ। फिन लोहबान गंधक केस के आग में देलक। बड़ पहाड़ी छोट पहाड़ी मसना कर डाड़ी कर कहे के लागलक। फिन धूप धुवन देलक। गांव देवता डीह देवता कुटुम्ब देवता केकरो नील लागत है पता। फिन गंधक लोहबान के आग में देलक। पूजा करे के लागलक, गंधक लोहबान मन के आग में डालते डालेला। मुड़ के जोर से धुने के लागल, मतलब मुड़ के जोर जोर से हिलाए के लागल। धुंगिया के सुगो बट फूकेला, मतलब धुंगिया के फूक के सुगो बटे करेला। हाँ, बोल के है किस बड़ पहाड़ी छोट पहाड़ी मसना कर डाड़ी के है किस, यहो नहीं तो बोल के है किस नी तो ले। ऐसन कह के जोर जोर से वो बोलेला और धुंगिया के सुगो बटे फूकेला। आदमी कर केस और लोहबान के आग में देवेला। खरवा चढ़ा बुची डाड़ी जाम दोहर बकरा पावा मसना डाँड़ बोल कहाँ कर किस। ऐसन कह के पूछेला कि बोल तोय कहाँ कर किस। और चिमटा के अलगाएला, न चिमटा के उठाएला, बोल के है किस कहल फिर से। एहो नहीं तो करम टोंगरी कर जाइत, बोल कि तोय के है किस। हाँ बोल बोल का खोजथिस, का लेबे, हाँ बोल का लेबे, रंगुआ लेबे, ओहो नहीं तो करिया लेबे, हाय एहो नहीं। फिर चिमटा उठाएला और लोटनी के आग में देवेला। लोटनी कहे के मतलब सरसों के आग में डालेला। कहेला वैद्य गो कि बोल तोय का लेबे, के है किस, कहाँ से आहिस, का लेबे, कई के अइसन बोलेला। चिमटा के उठाएल करिया लेबे कि रंगुआ लेबे, मतलब कि काला लेबे कि लाल लेबे, रंगुआ मतलब लाल, ऐसन कह के पूछेला। और लोटनी के आग में डाल देवे। लोटनी के मतलब सरसों के। जोड़ा पेरवा लेबे, हाँ लेबे, एहो नहीं। फिर चिमटा उठाएला कि चरखा बकरा। फिर कहेला जोड़ा पेरवा लेबे, पेरवा मतलब कबूतर, या फिर चरखा बकरा लेबे, सफ़ेद बकरा। समझ रहे होंगे आप लोग, जानते होंगे इतना तो। या फिर काड़ा लेबे बोलत हिस कि नहीं तो का लेबे, इसन और कहेला। एक चिमटा सुगो कर गोड़ के मारेला, सुगो अपन गोड़ के तनिक सोकराएला। एक चिमटा सुगो कर गोड़ के मारेला, सेखन सुगो दर्द से अपन पैर के तनिक खींच लेवेला। पैर, गोड़ मतलब पैर के। हाँ, बोल नी तो एखन और पाबे। फिर कहेला बैद गो, बोल नी तो एखन और पाबे, मतलब कि और चिमटा में मारू, इसन कहेला। चिमटा फिन अलगाएला, लोहबान के आग में फिन देला। या गुरुजी अघरनाथ भूतनाथ जान बाचे मोर साथ नहीं तो लगाए देव दुई हाथ। बोल का लेबे, इसन और कहेला। चरका पैठिया लेबे? हाँ, बोल छोड़ के नी तो ले। एक चिमटा और सुगो कर गोड़ में मारेला, फिर सुगो कर गोड़ के मारेला। सुगो हाय आयो, सुगो दर्द से हाय आयो कर उठेला। माए का यो कैसन? बाप, ओकर बाप, का बेटी कैसन? झगरू मत टोका। झगरू कहेला, फिर झगरू बैध के उ कहेला कि के मत टोका। गंधक लोहबान लोटनी के आग में लगाएला, फिर चिमटा के उठाएला। या गुरुजी अघरनाथ भूतनाथ छोड़ इकर तुरथे साथ नी तो पाबे एखन दुई हाथ। इस छोड़ नी तो ले। एक चिमटा और जोर से सुगो के मार देल गोड़ में। इसन कह के एक चिमटा और सुगो के मारेला ओकर गोड़े में। सुगो हाय आयोगे, ए यो, ए बाबा, ऐसन कह के जोर जोर से चिल्लाए लागेला। माए बाप एके संगे का बेटी, ऐसन कहे ना। और आगे देखू, झगरू छौआ के होश आ गेलक। अब वैद कहे लागेला कि छौआ के होश आ गेलक, इके खाटी में सुताए देवा, एगो चरका पेठिया खोजत है। और सुना, पेठिया कहे के मतलब कि चरका पठिया मतलब बकरी खोजत है। अपन जट के तोड़ के गोटे करिया लुगा में बांधेला और सुगो कर घेंचा में बांध देवेला। जायक लागेला, फिर जायक लागेला। और सुना, दूरा के ढाइप देवा। फिर कहेला कि दूरा के अब ढाइप देवा, फिर चल जाएला। ऐसन कह के दूरा के ढापेन से खन चल जाएला। सुगो छटपटाए लागेला, हाय आयोगे कह के उठ बैठेला और पेट के धर के गुल करते फिर सुत जाएला। मायहर नी बेस होले की का? पेट बोथथे, जावा कोनो करा रे बाबा। ओकर माए, सुगो कर माए कहेला, बेस नी होला की का? के पेट बोथथे, जावा कोनो उपाय करा। ओकर बाप, सुगो कर बाप, बिहान हो गेलक, अब तो कोनो करे होई। दूरा ठिन गाड़ी आय के ठहराइला। डॉक्टर विशु और शिवा ढुकैना। डॉक्टर विशु और शिवा आय गेले और मन घुसेना। डॉक्टर के का होलक? अपन बक्सा के खोलेला और निकलाएला, नाड़ी के धरेला और आँख पेट सबके देखेला, थर्मामीटर लगाएला, फिर कांच कर शीशी फोड़ेला, मतलब कांच कर बोतल के फोड़ेला और सुई निकसकाय के सुगो कर बाही में देला। बाप, ई डॉक्टर के कहाँ पाला रे? सुगो कर बाप हर कहेला कि ई डॉक्टर के कहाँ पाला? विशु, मैं तो शिवा के खबर दे खूंटी चल जाए रहूं, शिवाय डॉक्टर के लाइन है। विशु जवाब देला, कहेला कि मैं तो शिवा के खबर देख ले खूंटी चल जाए रहूं, शिवाय डॉक्टर के लेके आहे। बाफर शिवा से, तोर आज परीक्षा है नी शिवा? हाँ काका, मोर ठिन विशु 5 बजे पहुँच गेलक, सुनलो तो आपन के रोके नहीं पारलो। हमरे डॉक्टर चौधरी कर गाड़ी में आ ही, 10 बजे परीक्षा है, पहुँच जामो, इसन शिवा कहत है। जेखन सुगो कर बाफर पूछेला कि तोर आज परीक्षा है नी कह के, सेखन शिवा कहेला कि हाँ काका, मोर ठिन विशु 5 बजे पहुँच गेलक, सुनलो तो आपन के रोके नहीं पारलो, हमरे डॉक्टर चौधरी कर गाड़ी में आही, 10 बजे परीक्षा है, मैं पहुँच जामो। विशु, डॉक्टर साहब झटके आए गेले से ढेर। डॉक्टर, हमरे कर कामे है के। डॉक्टर कहेला, ई तो हमरे कर कामे है के। माई, डॉक्टर बाबू, हमर मैया कैसन है? डॉक्टर, तोहरे मन मति ओझा कर के ढेर देरी कर देला, मुदा मैं आय गेलो, अब घबराए कर कोनो बात नखे। डॉक्टर कहत है कि तोहरे मन मति ओझा के चक्कर में ढेर देरी कर देला, मुदा, लेकिन, मुदा मतलब लेकिन, मैं आय गेलो, अब अपने मन के घबराए कर कोनो बात नखे कह के डॉक्टर कहत है। माई, हमर मैया के का होई जाहे जे? डॉक्टर, बेगर खाले पीले उपवास गतर में खूब नाचलक डेगलक। सुगो आ आँख के तनिक खोलेला, आ करके आँख के तनिक अब खोले के लागेला। शिवा, डॉक्टर साहेब, इमन के बताए देव कि सुगो के भूत धैर रहे कि का धैर रहे। शिवा कहेला कि डॉक्टर साहेब, इमन के तनिक बताए देव कि सुगो के भूत धैर रहे कि का धैर रह सके। डॉक्टर, सुगो के ठीक में भूत धैर रहे। डॉक्टर कहत हैं कि सुगो के ठीक में भूत धैर रहे, लेकिन हाइपर टेंशन कर भूत से के मोर सुआ, मतलब सुई, निकलाए देलक, मतलब भगाए देलक। सुआ आहे नी से बड़ बड़ भूत के कुदाई देवेला, ऐसन डॉक्टर कहत है। बाप, अच्छा डॉक्टर बाबू, मैया के कते देरी में होश आई? सुगो कर माय कहेला कि अच्छा डॉक्टर बाबू, हमर मैया के, मतलब हमर बेटी के कितना देरी में होश होई? डॉक्टर, तनी देरी में, अकबकाय कर कोनो बात नखे। डॉक्टर कहेला कि थोड़े देरी में होश आई जाई, अपने मन के घबराए कर कोनो बात नखे, ऐसन कहेला डॉक्टर। सुनला नी हूँ करत है, अब होश आय जाई, अब हमरे के जायक देवा। डॉक्टर कहत है कि सुन लेला नी ऊ ऊ करत है, अब होश आय जाई, अब हमरे मन के जायक देवा। माय हर कहत है, सुगो कर माय हर कहेला, नहीं डॉक्टर साहेब, सो बिसने कह के चल जाए ना, पहान आलय इसने कह के चल गेलै, कोनो नहीं होलक। झगड़ू मती आलक, ओहो इसने कह के चल गेलक, उकरो में कोनो नहीं होलक। अब रो रहो उसने कह के जायक लागी। बाफर, डॉक्टर साहेब, हमर रौर से अर्जी है, मतलब कि विनती है कि रौरे हमर मैया कर बेस होत तक ना जाऊ। सुगो कर बाप हर कहत है कि डॉक्टर साहेब, हमर रौर से विनती है कि रौरे मैया कर, मतलब अपन बेटी कर तबीयत ठीक न नझो हत ले ना जाओ, ऐसन कहे के लगी है डॉक्टर साहब के। शिवा, रौरे इमनक भूत के खेदिए के जाब होले बेसे। शिवा कहेला कि रौरे इमनक भूत के खेदिए के जाब होले ठीक होई। डॉक्टर, तोर इम्तिहान है, इतना दूर से बेरा सिरे कैसे पहुँचब? सुगो, तुरते बेस हो जाई। डॉक्टर कहेला कि तोर परीक्षा है, इतना दूर से हमें सही समय में कैसन पहुँचब? सुगो तुरते ठीक हो जाई, ऐसन कहेला डॉक्टर शिवा के। सुगो कर बाप कहेला, से तो ठीके बात आहे, गांव भर कर छोड़ा मन में एहे तो गोटेक पढ़लक, नी तो गांव में केहू हर जोतत है तो केहू गोरू काड़ा चरात है तो केहू केकरो घरे धांगर है। सुगो कर बाप हर कहेला कि बात तो ठीके है, मतलब बेसे कहत ही, गांव कर छोड़ा मन में से यह तो एगो पढ़े के ले निकलक और पढ़लक, नहीं तो केहू हर हर जोतत है, कोई काड़ा गोरू चरात है तो कोई केकरो घरे धांगर खटत है, ऐसन कहेला सुगो कर बाप। डॉक्टर, और देखा शिवा ऐसन छोड़ा है जे अपन काम कर हर्जा कर के दोसर कर जान बचाए ले कूद डालक, आज ऐसन आदमी कहाँ है? डॉक्टर कहेला कि और देखा शिवा ऐसन आदमी है जे अपन काम के मार के, मतलब अपन काम कर हर्जा करके दोसर कर जान बचाए के लिए कूद डालक, आज ऐसन भला आदमी कहाँ मिलेला, कहाँ है, कहेला बाप हर। फिर, ए डॉक्टर बाबू, ई शिवा के डॉक्टरिए पढ़े कहब, गांव कर ई बराबर भला सोचबै। सुगो कर बाप हर कहेला, ए डॉक्टर बाबू, शिवा के डॉक्टरिए, मतलब डॉक्टर कर हे पढ़ाई करे कहब, ये गांव कर भलाई करबै, ऐसन कहेला। सुगो, ए यो। फिर माय हर, का बेटी? डॉक्टर, का रे मैया, कैसन? देखा, ई बेस हो गेलक। अब इके गरम पानी, गरम दूध दे सकाला। डॉक्टर कहत है कि का रे मैया, कैसन? देखा, ई बेस हो गेलक। कहत है कि देखा, ई बेस हो गेलक, मतलब ठीक हो गेलक। अब इके गरम पानी और गरम दूध के दे सकेला। सुगो उठे खोजेला, डॉक्टर उके सुतले रहे कर इशारा करेला। सुगो उठे खोजे, लेकिन डॉक्टर उके सुते रहे कर इशारा करेला। सुगो आँख के बड़ा मुश्किल से खोलेला। इतना आदमी काले आए हैं बाबा? बाप हर, डॉक्टर बाबू है क्या मैया? शिवा बोला है। सुगो, काले? बाप हर फिर, तोरे जीव बेस नहीं रहे, मतलब तोरे तबीयत खराब रहे कहेला। शिवा, अब तो तोर जीव कैसन लागत है सुगो? सुगो, नगदे लागत है। करम बिहान होलक? ऐसन कहेला। शिवा, हाँ, हो गेलक करम बिहान। करम बोहाय जाबे का? शिवा कहेला कि हाँ, करम बिहान हो गेलक, करम बोहाय के ले जाबे का? ओदे छोड़ी मन करम डायर के लेके हिन्हे आवत हैं। गीत सुनालक, आज तो करम राजा घरे दुआरे, अन दिने करम राजा डांड टिकुरे ठाढ़े। गीत सुनाथे, आज तो करम राजा घर दुआरे, आन दिने करम राजा डांड टिकुरे ठाढ़े। तो दोस्तों, ये था नागपुरी नाटक करम बिहान। आप लोगों को कैसा लगा, कमेंट करके ज़रूर बताइएगा और वीडियो आप लोगों को अच्छा लगा तो प्लीज़ अपने दोस्तों के बीच शेयर जरूर करिएगा। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए झारखंडी जोहार, जय हिंद।